29 सितंबर को आ रहा हूं। तो देवियों और सज्जनों, यूपी के धरती पे आ रहे हैं पवन सिंह। हाँ, पावर स्टार पवन सिंह। अभी मजा आएगा ना भिड़ो। अरे रुको रुको रुको, इतना हंगामा काहे करत हो मर्दे? सब बताइए कि कौने दिने आवत हुए, कौने डिस्ट्रिक्ट में आवत हुए, सब बताइए कि उत्तर प्रदेश में कहाँ आवत हो, कौने डेट के आवत हो। थोड़ा हल्ला मत करा भाई। हाँ भाई, बात कही जाए कि भोजपुरी के सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह उत्तर प्रदेश में आ रहा बाटा। हाँ भाई, और उत्तर प्रदेश में आ रहा बाटा एगो महोत्सव का कार्यक्रम बा भाई हो। अब बात रह गई लेमन की कौने डेट के आवत हुए और कौने डिस्ट्रिक्ट में आवत हुए। भाई हो, हम आपके बता देव कि पवन सिंह अपने एगो वीडियो के माध्यम से खुद यह चीज़ के कि हम यूपी में आवत हिला, खुद वीडियो के माध्यम से प्रसारण कैलन है। अब भाई हो, वो वीडियो भी आपके यही वीडियो हम दिखा दे। बात करिए कहाँ आवत हो, कैसे आवत हो। भाई हो, ध्यान से सुनिया कि अंबेडकर नगर, हाँ, जिला अंबेडकर नगर उत्तर प्रदेश, हाँ, जिला अंबेडकर नगर उत्तर प्रदेश में अंबेडकर नगर महोत्सव में आ रहल बाटे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह। एक बार फिर से सुन ला कि जिला अंबेडकर नगर उत्तर प्रदेश अंबेडकर नगर महोत्सव में आ रहल बाटे पावर स्टार पवन सिंह। अब आप लोग का भाई डेट का हो, तो भाई डेट हम आपके बता रहे बाटी। तो डेट बाटे भैया हो 29 सितंबर 2023। हाँ, एक बार फिर से सुन लिया, 29 सितंबर 2023 अंबेडकर नगर उत्तर प्रदेश में पावर स्टार पवन सिंह आ रहे बाटे। तो देवी और सज्जनों, जे भाई लोग के प्रोग्राम देखे के बा, अब पवन सिंह के आँखी से छोटी छोटी आँखी से दर्शन करे के बा, उ लोग अंबेडकर नगर पहुँच जाई आ धड़ल्ले से जाके उनका प्रोग्राम देखी और इंजॉय करी। भाई बगल में उनका वीडियो बा। नमस्ते, प्रणाम, मैं पवन सिंह 29 सितंबर को आ रहा हूँ अंबेडकर नगर महोत्सव में आप सबके साथ सेलिब्रेट करने। वो जगह देखी। अब भाई जो लोग हमारे चैनल के सब्सक्राइब ना किए हुए हैं, हमारे चैनल के सब्सक्राइब करी, अब वीडियो को लाइक करी। मिलत हिला अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव। अब बगलिया में 2 वीडियो और शो करत हुई, वह को देखी और इंजॉय करी।